जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन ह जात हन बैंक जात हन संगवारी हो। अभी भी हमर बैंक वाला काम पूरा नहीं होए हवय, तो बैंक जाबो, उती बले सोनार दुकान जाबो संगवारी हो। अउ का लेबो ते आप मन ला पता चलही, अभी से नहीं बता रहा हूँ संगवारी हो, जाबो तब खरीदबो तब आप मन ला पता चलही। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। चलो चलत हन। संगवारी हो, देखो हमन आ गए बैंक ऑफ बड़ौदा, यानी कि देना बैंक संगवारी हो। बाबू ला पकड़ के बल्लू जी जात है, मैं आत हूँ पीछू पीछू। बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। चलो बल्लू जी चेक कर। संगवारी हो, बल्लू जी एती बर का कराए बर फॉर्म डालत हस जी? आधार लिंक कराए बर एती बर फॉर्म ला भरा संगवारी हो। बाबू, बाबू बेबी। जियो, जियो बेटू। ओ, ओ बाबा। ओके, काम इतनी जल्दी होइस ना जी? तो संगवारी हो, एक बार काम बहुत जल्दी हो गए, बहुत ज्यादा खुश हन। काबर के बाबू सर्दी हो जाए, एती बर लइका मन के छुट्टी हो गए पूरा। देखो सब लइका मन ह। अब चलो चलथन संगवारी हो, कहाँ सोनार दुकान जाबो ना, एकर मोती पकड़ के आहूँ। चलो चलथन संगवारी हो। हमन आ गेन ज्वेलर दुकान। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखा दूँ। संगवारी हो देखो, अरिहन ज्वेलर्स। अउ मैं एती बर पकड़ के आ गे हूँ बाबू के मोती ला गुथाए बर संगवारी हो। हाथ में गुथाबो, ठीक है भैया करा। अच्छा है भैया, ये मोती ल गुथना है भैया। घर में लेके बांध दो। यही जगह बंधवा देबो ना, बंधवा। घर में लेके आराम से। कौन सा मोती में बनावा था? काला मोती में बना ना, रेशमी मोती। साइज देखना, साइज, साइज ये वाला। ए मा कहाँ जी, छोटे हो जाए एकदम। हाथ बड़े ना। वो दे, वो दोसने वाला मोती, मोटा मोटा वाला बने बनी दे है। बड़े हो जी का भैया है? ले तो। ये वाला मोती गुथाही बाबू के माला। बाबू कहाँ आया है? बाबू बेटू कहाँ आया है? घूमू आया है। आवाज सोइस नहीं है, बैंक भी गे रहेन तभो ले। संगवारी हो देखो, हाथ बर धागा मस्त बढ़िया करके गुथत हे। वो मंगलसूत्र मन कितना कितना वाला हरे हो? हाँ, दे दे मन। गारंटी वाला हरे हो? तब बोल कितना कितना? प्राइस ला बोला था तो बोले कितना कितना होही करके। ये निकल के भी सबके पीछे भी। मैं ह मंगलसूत्र देखत हँव संगवारी। छह मोती है ना? मेरे को कुछ डालना है का? दे वाला एकदम अच्छा लगत हे बल्लू, लेबो का? हैं? वो कुछ नहीं डालना है, सिर्फ कुछ गुजरिया वुजरिया वाले। देख तो बल्लू। डलवाबो का? तो ये तो एकर हाथ में हो जाही का, वो तीन ठो मोती है सब। हो जी मोती हा, ओला डलवाबे का? का मोती कतना भैया? एक ठो हा। तो भैया एती बर गुथत हवे। एक ठो मोती डलवा दे तो बल्लू। है जी दोस्त ने दो ठो, दोनों हाथ में एक ठो डलवा दूं का? है? डाल दे भैया। डालना है? वो दे, दो वाले डाल देना। ये मगला। दो ठो? हाँ, मतलब एक एक ठो बस डाल दे रहिबे, साइड साइड में भी डाल देबे तो कुछ नहीं हो। बीच में डलिए ना। बीच में डालिए, ले तो डाल दे, बीच में डाल दे। बीच में तो डलिए ना हो है का? तो संगवारी हो, भैया मैं एक ठो मोती डाल के हूँ, तो दो ठो डाल के देख गुड़िया अच्छा दिखिस हे करके बीच बीच में एक ठो डाल दी संगवारी हो। दाना भी सोना वाला जो दाना है ना, वो तीने ठो होतिस, एक ठो हाथ में, छः ठो है तो तीन तीन ठो, तो दो ठो डालिस तो का है ना, ओकर साइज बढ़ गई। तो ये नापत हे, मैं नाप के देखत हे संगवारी हो, छोटे बड़े थोड़ी होही तो ठीक होही सबे बाबू के हाथ में। तो फिर भैया मस्त फिट करके ओला काट के मस्त बढ़िया बना दिस हाथ वाथ में, हाथ में पहिनाए बर। अउ अभी भी बस पहिनही संगवारी हो, तहन ज़्यादा बड़े होही त नहीं पहिने, काबर कि बड़े होथे तहन लइका मन ह नहीं पहिना नहीं से करके बोलथे। अउ छोटे ही में पहिनथे, अउ बड़े में पहिना देबे ना तो डर रहिथे थोड़ा, चोरी वोरी कर ली, कोई निकाल विकाल ली, हाथ वाथ ले कुदक उदक दिस त ऐसे ही डर लगथे। तो अभी छोटे में पहिन ली त पहिन ली, तब बड़े बाढ़े के बाद नहीं पहिना। तो देखो, एन मस्त बढ़िया बन गे, अच्छा दिखत हे। नजर न लगे वाला वो मोती डलवा दे हूँ मैं। तो बल्लू जी ह बाबू ला पहिना के देखत हे, फिट हे कि नहीं हे कहिके। तो मस्त बढ़िया होइस हवे बराबर। ये दे, तो देखो संगवारी हो, कैसे लगत हे मोर बेटा के हाथ ह, तेला बताओ। संगवारी हो, अभी हमन अंदर जात हन कुछ कुछ सामान खरीदे बर। तो चलो चलथन। ओए ओए, वहाँ संगवारी हो, ये बिना हेरे वहाँ घुसर गे रिहिस बेचारा। ए रे मेरन। हाँ, अच्छा थोड़ी लगता उसने। हाँ, चलो अंदर। ठीक है, अगर पूछबो चला। ये धान है ना? तो संगवारी हो, हमन ए जगह आके बैठ जाथन, बल्लू जी बैठ गए। बहुत सुंदर सामान हवे। बाबू बेटू ला निन्नी आही का? निन्नी आ, निन्नी आए का बाबू? बाबू, ये बाबू के लिए गिलास खरीदेंगे और खीर खाने के लिए कटोरी खरीदेंगे बाबू बेटू के लिए। तो दे भैया ला रही संगवारी हो। वाह, देख कितना छोटे छोटे मस्त सुंदर सुंदर। एन देखो संगवारी हो। अरे, सबसे पहले वाला अच्छा दिखा, मोर सबले छोटे हा। ए दे, दे, सामने। हाँ, दिखा दे, छोटे। वो छोटे वाले दिखा दे ना। एकदम छोटे ना। देख तो कैसे है। ना भगवान वाला देख ली। माँ चिल्ला रही, ले हो तो एकदम वही चला ले हो करके। ये दो। संगवारी हो, देखो, ये दे चम्मच। कौन सा वाले ला? वो वाले ला? गुप ले खाए बर के दे। से ले ले। हमर मन के खरीदारी हो गे, दुकान से निकल गेन, अब घर जाए बर रेडी संगवारी हो। चलो घर चलथन। मम्मी ह खाली बाबू बर, हमला नहीं देखाय मम्मी ह यार। मोला नहीं देखाय, मोला नहीं देखाय बेटा। हाँ, मम्मी नहीं देखाय। ओ, दादा, चम्मच अउ कटोरी अउ काले हे, पानी पीना गिलास, गिलास ले तो बर। रुक वो देखान हो, रुक, रुक। ओए, चम्मच। बस ये तीनों ठो ला हन। एकदम मस्त दिखत हो दे हा। अउ एकदम सुंदर सुंदर डिजाइन म रहिस हे, तेकर ज्यादा छोटे छोटे लेबो अइसे किहिस हे। रुक एक। एकदम अच्छा दिखत ना दे हा। जेला तो एकर चाचा के घर में पसंद करिस बल्लू। नहीं, नहीं, सही। डिजाइन एकदम मस्त दिखत। दे गिलास देखे। अच्छा, मस्त दिखे। छोटे छोटे। छोटे छोटे। कतका सुंदर हे। जैसे पी में पुआ, भात खाई बेटा। मैं खाई बेटा। तो संगवारी हो, दीदी भी देख के चले गे। दीदी भी देख के चल दी संगवारी हो। चलो, अभी हम पैक कर लेथन। मस्त है, सुंदर सुंदर। छोटे से गिलास संगवारी हो, मस्त बड़े सुंदर से दिखत हवे। अरे चम्मच भी बहुत ही प्यारा, एकदम छोटे से मस्त। ये देखो, अउ ये दे छोटे से गिलास, छोटे से बाबू बर हर चीज छोटे छोटे लेहन संगवारी हो, ज्यादा बड़े बड़े नहीं लेहन। संगवारी हो, मोर बाबू पिता के गिलास अउ चम्मच कटोरी मन कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। संगवारी, मैं हाँ ये वाला वीडियो ले यहीं तक रखूँ, ज्यादा लंबा नहीं रखूँ संगवारी, छोटे से रखन। तो अपन मस्त बढ़िया लाइक शेयर, मोर चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, बाय बाय।